जय श्री जगन्नाथ। आज माँ माने कौन आई संक्रांति संक्रांति मु कौन कौन कर देख खेचड़ी कर बाड़ुची से खाइबे खेचड़ी कर डालमा कर डालमा कर कंदमूल ओ खट्टा कर सालाड कर पुदीना नड़िया चटनी कर आउ सब मिशामिशी भजा कर शाग तो आम सबुदिन हुए सालड आ शाग भी टे भाजी सब बेले पिला खाइबारे आचार आ चटनी सब बेले देले पिला माने भल खाइबे से छोट पिला आचार सब बेले खाइबा देले हजम भी हम और से माने खाइबे।